रानीपुर गांव में श्याम अपन परिवार के संगे रहत रहे। वो भगवान कृष्ण के बड़का भक्त रहे। अब पेशा से एगो मूर्तिकार रहे। जितना खूबसूरत होकर मूर्ति रहे उतना ही खूबसूरत होकर दिल भी रहे। मूर्ति बेच के बड़ी मुश्किल से वो अपन पत्नी चेतना के पेट पालत रहे। लेकिन पैसा के इतना तंगी के बावजूद भी श्याम खुश रहे। हर परिस्थिति के भगवान के मर्जी समझ के स्वीकार कर लेते रहे। एक दिन अचानक चेतना खाना बनावत वक्त बेहोश होके गिर पड़ली। डॉक्टर के दिखावला पे पता चलल कि ओकरा कैंसर बा। इलाज के लाए 3 लाख रुपया के जरूरत बा। इतना बड़ा रकम सुन के श्याम चिंता में पड़ गई। लेकिन फिर श्याम घर के जेवर सोनार के बेच के पैसा के इंतजाम कैलस। लेकिन शायद भगवान के श्याम के और परीक्षा लेवे के रहे। घर से हॉस्पिटल जात वक्त श्याम के बैग चोरी हो गए। श्याम एकदम बिखर गईलस। हे प्रभु, ई कैसन परीक्षा लेत बानी, अब इतना पैसा कहाँ से लाई। लेकिन कौनो बात ना प्रभु, हम भी देखा तानी कि आखिर अपने कब तक परीक्षा लेत बानी। हम ऐसे हार ना माने। अब से हम और ज्यादा मूर्ति बनाएम और पैसा इकट्ठा कर अपना चेतना के इलाज कराएम। अब श्याम दिन रात एक करके मूर्ति बनावे लागल। ओकरा ना खाए के होश रहत रहे और ना सूते के। ई सब देख चेतना के बहुत चिंता होखे। अजी सुनी, तनिक आराम कर लें। कब ले ऐसे ही भूखल प्यासल काम करत रहब। ना चेतना, भगवान के साथ अब हमार शर्त लाग चुकल बा। अब तो साथ साथ भगवान श्री कृष्ण भी आ जाए फिर भी हम नहीं रुके वाला। बहुत दिन के मेहनत के बाद श्याम बहुत सारा मूर्ति बना लिहलस। अब बाजार में बेचे गईलस। लेकिन सांझ तक ओकर एगो भी मूर्ति ना बिकाइल। त ओकर मनोबल टूटे लागल। चेतना के बारे में सोच सोच के रोए लगलस कि तभे एगो बूढ़ आदमी ओकरा लगे आइलस। कहलस, अरे भाई, एगो भगवान श्री कृष्ण के मूर्ति दिखावा। श्याम ओकरा के कुछ मूर्ति दिखाइलस लेकिन ओकरा पसंद ना आइल। तो श्याम कहलस, साहब एमे से देख ली, एमे बहुत अच्छा मूर्ति बा। ना ना, हमरा के तो नया मूर्ति ही बना के दा। ई ला एडवांस पैसा। एडवांस पैसा लेके श्याम वो आदमी के लाए एगो नया मूर्ति बनैलस। लेकिन वो आदमी वो मूर्ति लेवे ना आइलस। तो श्याम सोचलस, ई मूर्ति के पैसा तो हमरा मिल गइल बा, अब एकरा के बेचल तो गलत होई। ऐसे करत तानी एकरा के घर में रखते तानी। और श्याम मूर्ति के अपना घर में स्थापित कर दिहलस। बिहान भइला जब श्याम उठलस त देखलस कि घर के मूर्ति की तरफ से रोशनी आवता। श्याम जब जाके देखलस त हैरान रह गईलस, काहे कि मूर्ति में सोना के बांसुरी रहे। अरे ई त सोना हा, एकदम खरा सोना। लेकिन ई कैसे संभव बा, हम त पत्थर के बनैले रहनी हा। कि तभी मूर्ति के हाथ से एगो सोना के बांसुरी प्रकट भइल। ई देख समझ गईलस कि ई सब भगवान के ही लीला बा। श्याम सोना के बांसुरी बेच के चेतना के इलाज करैलस। धीरे धीरे श्याम अमीर हो गईलस। श्याम के हर बार सोना के बांसुरी लावत देख सोनार सुन्नी लाल सोचलस, अरे ई श्याम हर बार सोना के बांसुरी कहाँ से लावत बा। पता ना कैसन खजाना हाथ लागल बा एकरा। सुन्नी लाल श्याम के जासूसी करल शुरू कर दिहलस। एक दिन श्याम आ ओकर पत्नी बात करत रहे लोग। चेतना, ई सब त भगवान श्री कृष्ण के कृपा बा। अगर हमनी लंगी जादुई मूर्ति ना रहित त हमनी अभी तक गरीब ही रहती सन। और यहाँ ई बात सुन्नी लाल सुन लिहलस। अच्छा, त ई खजाना बा एकरा लंग। अगर ई मूर्ति हमरा लंग रही त हमरा सोना खरीदे के जरूरत ही ना पड़ी, सीधे कमाई होई। बस कोनो दिन मौका देख के ई मूर्ति चुरा लेम और यहाँ से बहुत दूर कोनो शहर में चल जाएम।
फिर जब एक दिन श्याम और चेतना दोसर गांव गईलस त सुन्नी लाल दबे पाव घर में घुस गईलस। लेकिन जैसे ही सुन्नी लाल मूर्ति के उठा के जाए लगलस त मूर्ति के वजन एकाएक बढ़े लागल। इतना वजन के कारण ओकर हाथ उहे मूर्ति के नीचा दब गईल और उहे फंस गईल। अगला दिन जब श्याम और चेतना घर अइलस तो सुन्नी लाल रंगे हाथ पकड़ा गईलस।